सभनें कन्नै कल्याण होई जा। शास्त्री महाराज ने बी इ'यै आखेआ कि श्री राम जय राम जय जय राम। इक गुण मेरे च एह् ऐ। दूआ गुण राजा सुन मेरे च केह् ऐ? दूआ गुण एह् ऐ कि कलयुग च जेह्ड़ा लोक पाप करङन, ओह्दा फल, जेह्ड़ा लोक पाप सोचङन मना च, ओह्दा फल निं लोकें गी मिलग। जेह्ड़ा लोक पुन्न सोचङन, ओह्दा बी फल लोकें गी लब्भी जाग। कि मतलब मना बिच जेह्ड़ा बंदा एह् सोचग कि यार मेरे कोल पैसे होंदे, में इत्थै भंडारा लाई ओड़दा, सोचा दा मना च, भगवान कलयुग आखा दा, में उसी बी भंडारा लाने दा फल देई ओड़ना। मेरे च एह् बी गुण ऐ। कलयुग च अगर कोई ऐसा सोचग, मेरे कोल पैसे होङन, में इक भगवान दा मंदर सोह्ना बनांग, ते आखा दा, एह् निं कि पैसे होन ते ओह्दी गल्ल निं ऐ, नेईं होन ते ओह्दे लेई, नेईं होन ते ओह्दे लेई। अगर ओह् सोचदा कि मेरे कोल पैसे होंदे, इक में सोह्ना मंदर बनांदा शिव जी दा, आखा दा उसी मंदर बनाने दा फल लब्भी जाग, भामें सोचने कन्नै गै। ते कलयुग च जेह्ड़ा लोक बुरा सोचग ना, ओह्दा फल निं में देंग। एह् बी गुण मेरे च ऐ। महाराज, कलयुग च कदें अस अच्छा सोचदे गै रौह्चै ना, तां बी तरी जागे अस। पर कलयुग च अच्छा सोचदे गै निं ऐ अस। साढ़ा मन गै भैड़े पासै जंदा ऐ, अच्छे पासै जंदा ही निं मन ऐ। एह् दो गुण दिक्खियै राजे ने कलयुग गी छोड़ी ओड़ेआ। एह् ते सौखा रस्ता ऐ। बाकी युगें च लोक तप करी करी बर्मियां होई जंदियां हां ते राम निं हे मिलदे। बाकी युगें च लोक जग करदे रौंह्दे हे 100-100 साल ते राम निं हे मिलदे। पर एह् कलयुग ऐसा ऐ जेह्दे च जग तप दे बी टैम निं, सिर्फ राम राम आखो ते कल्याण होई जा। पर ओह् बी निं आखा दे अस, ओह् बी सारी दिन बुड़ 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 करदे रौह्गे। जिसलै राम आखने दा समां औग ते उसलै बलोग निं साढ़े कोल। राम राम आखदे खूब बोला करो जोरियै, ते रुट्टी खाने होई मूंह बंद करी लै करो। क्योंकि भगवान ने इस इंद्री गी दो कम्म दित्ते दे न, इक खाना ते इक बोलना। पर जिसलै राम राम आखना, उसलै मूंह पूरा खोह्ली ओड़ना, ते जिसलै रुट्टी खानी, उसलै मूंह बंद रक्खेओ हां, भला ग्राह जंदा अंदर? उल्ले ते मी मेद ऐ कि भामें चौल अद्धे बाहर डिग्गन, परवाह निं करनी। श्रीमन नारायण नारायण नारायण। राम नारायण बोलो। नारायण। लक्ष्मी नारायण। नारायण नारायण। गोविंद नारायण। नारायण नारायण। श्रीमन नारायण। नारायण नारायण। लक्ष्मी नारायण। नारायण नारायण। मेरे राम सहारा बन जाओ। मेरे राम सहारा बन जाओ। मुरली वाले सहारा बन जाओ। मुरली वाले सहारा बन जाओ। नंद लाल सहारा बन जाओ। नंद लाल सहारा बन जाओ। मेरा और सहारा कोई नहीं। मेरा और सहारा कोई नहीं। मुरली वाले सहारा बन जाओ। मुरली वाले सहारा बन जाओ। सहारा बन जाओ। गुरुदेव सहारा बन जाओ। मुरली वाले सहारा बन जाओ। मुरली वाले सहारा बन जाओ। श्री वृंदावन। तो राजे परीक्षित गी कलयुग उप्पर दया आई। दया ही धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। तुलसी दया न छोड़िए, जब तक घट में प्राण। आखदे जिस मनुक्ख दे अंदर दया नेईं, ओह् इंसान नेईं। राजे गी दया आई गेई। राजा आखन लगा, "फिर तू इ'यां कर, इस भारत देश गी छोड़ ते अमरीका चली जा, इंग्लैंड च चली जा, आस्ट्रेलिया चली जा, बाकी बड़े देश न, ओह् लोक शराबां पीने आह्ले न, भोग भोगने आह्ले न। एह् भारत देश ऋषियें मुनियें दी धरती ऐ, एह् भजन करने आह्ले लोक न, इसी छोड़ी ओड़ भारत देश गी। जां तुगी जींदा छोड़ी ओड़ना, भारत देश छोड़ियै ते बाहर निकली जा कुतै, बाकी देशें च चली जा।" बाकी देश जेह्ड़े ना, एह् भोग देश न, बस खाना, कमाना ते जैशी मारना। पर एह् भारत देश ओह् ऐ, कमाना, खाना ते दूए गी बी खलाना। एह् आपूं निं खंदे, दूए गी खलाइयै खंदे। भारत देश छोड़ी ओड़ो। उन्नै आखेआ, "राजा, सारी धरती पर तेरा राज ऐ, दया कर मेरे उप्पर, थोड़ी जेही जगह मिगी देई ओड़ रौह्ने वास्तै, याद करङ तुगी।" कलयुग ने जिसलै इन्नी गल्ल आखी ते राजे गी दया आई गेई। कलयुग आखन लगा, "मेरा बड़ा बड्डा परिवार ऐ, थोड़ी जेही जगह मिगी देई ओड़ रौह्ने वास्तै।" राजे ने उसलै केह्ड़ी जगह दित्ती रौह्ने वास्तै? राजा आखन लगा, "कलयुग, जेह्ड़े लोक शराबां पीङन, उं'दे घर तेरा बास होग।" राजे परीक्षित ने सोचेआ, "मेरे भारत देश दे लोक ते शराब पींदे गै निं ऐ, एह् ते सब भजन पीने आह्ले, गवें दे दुद्ध पींदे न लोक, अमृत पींदे न, शराब कन्नै ते इ'नेंगी नफरत ऐ, ते शराब ते बाह्रले मुल्खें च ऐ, इत्थै कुत्थै रौह्गे?" राजे ने ते अपने आह्ला उसलै बड़ा अच्छा सोचेआ हा, पर एह् थोड़े पता हा कि अग्गें घर घर एह् चीज होई जानी ऐ। राजे ने आखेआ कि जेह्ड़े लोक शराबां पीङन, उं'दे घरें तेरा बास होग। उन्नै आखेआ, "ठीक ऐ राजा।" राजा, परिवार बड़ा बड्डा ते इक जगह होर देई ओड़। कलयुग चलाक हा। राजे परीक्षित ने आखेआ कि जा फिर जेह्ड़े लोक जुआ खेलङन, उं'दे घरें बी तेरा बास होग, जुआरियें दे घरें। दिक्खो, जित्थै जित्थै कलयुग रौंह्दा, उत्थै उत्थै कलह होंदी ऐ, कलेश होंदा ऐ। जिस घरा च शराब होग, उत्थै पूरी पौंदी। बेशक करोड़पति बंदा होग, लेकिन घर च शांति नहीं होग शराबी बंदे दी। एह् पक्की गल्ल। करोड़ां रपेआ बेशक होग, लेकिन उस घर च शांति नहीं लब्भी सकदी जित्थै शराब होग। उन्नै आखेआ, "जुआरियें दे घरें तेरा बास, ते जेह्ड़े जुआ खेलने आह्ले लोक न, उं'दे घरें शांति होग? उं'दे घरें बी शांति नहीं होग।" असें इ'नें गंदियें चीजें कोलू बचना ऐ। जे कलयुग गी घर ते अस आपूं बाड़ा दे आं, कलयुग गी अंदर औने दा रस्ता ते अस आपूं देआ दे आं। दिक्खो, पैह्ले सुनी ते लैओ कि कलयुग गी रौह्ने लेई थाह्रे केह्ड़े ने दित्ते दे न। अस ओकड़ियें जगहें नेईं जाचै जेह्ड़े थाह्रे दित्ते दे न राजे ने। उन्नै आखेआ, "राजा, दो जगह होई गेइयां, पर टब्बर ते अजें बी बड़ा बड्डा मेरा। काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, छल, कपट, ईर्ष्या, बैर, विरोध, जलन, एह् सब मेरा गै टब्बर ऐ।" कलयुग आखा, "एड्डा टब्बर में कुत्थै रक्खङ? लड़ाई, झगड़ा, एह् सब मेरे परिवार ऐ। इक जगह होर देई ओड़ राजा।" उन्नै आखेआ, "जा फिर, जित्थै झगड़े दी जमीन होग, उत्थै तेरा बास होग।" जिस जमीना दा झगड़ा पेदा होग, उत्थै कलयुग रौंह्दा। जित्थै झगड़ा होग, उत्थै जरूर बड्ढ टुक्क होना, लड़ाइयां होनियां। जिसलै लड़ाइयां होइयां ते फिर मुकद्दमे बी होने, उत्थै बी कलयुग दा वास होंदा। झगड़े दी जमीन च बी कलयुग रौंह्दा। उन्न आखेआ, "राजा, होर इक जगह देई ओड़।" उन्न आखेआ, "जेह्ड़ा दो नंबर दा पैसा हो, दो नंबर दा पैसा जिस बंदे ने कमाए दा हो, उत्थै बी तेरा वास हो।" तुस दिक्खेओ, जिस बंदे ने लुट्ट मार करियै पैसा कमाए दा होग ना, ओह् बी घर बर्बाद होई जाग। एह् बी चैक करी लैओ, पक्का चैक करी लैओ। एह् उसले दियां सच्चियां गल्लां न। जिस बंदे ने दो नंबर दा पैसा घरा बिच कमाए दा ऐ, जां ओह्दे बच्चे नलायक निकली पौङन, जां ओह् घर तबाह होई जाग। पक्की गल्ल ऐ। मजा बड़ा होंदा, पर नेईं। एह् जिसले चार जगह देई ओड़ियां कलयुग ने, कलयुग गी रौह्ने वास्ते राजे ने, राजा सोचा दा, "मेरे भारत देश दे रोज ना शराब पींदे, ना जुआ खेलदे, इत्थै झगड़ा ते कुतै है कुसै दा निं ऐ, ते ना गै दो नंबर दा धंधा करदे।" पर एह् थोड़े पता कि राजा, तू जींदा रौह्ना, तू ते मरी जाना, तू, तेरे बाद राजे औने गै चोर साढ़े। एह् सारियां गल्लां जिसलै उन्न दस्सियां ते कलयुग आखन लगा, "महाराज जी, चार जगह ते तुसें मिगी रौह्ने गी दित्तियां, चौथी जगह केह्ड़ी दित्ती? जेह्ड़ा बंदा अपनी स्त्री छोड़ियै पर स्त्री गी बुरी नजर कन्नै दिक्खग, उसदे बिच बी कलयुग दा वास हो, उत्थै बी कला कलेश हो।" चार जगह होई गेइयां। कलयुग आखन लगा, "महाराज, चार जगह तुसें दित्तियां, पर चारे गंदियां। इक मी थुआड़े कोल शैल जगह मंगनी, इक मी थुआड़े कोल शैल जगह मंगनी ऐ महाराज। इत्थै ते मेरी सैना रौह्ग, टब्बर रौह्ग, पर अपने लेई ते कोई अच्छा कमरा चाहिदा ना, ओह् मी थुआड़े कोल मंगियै लैना ऐ।" राजा आखन लगा, "मंगी लै।" उन्न आखेआ, "जेह्ड़ा चोरी दा सुन्ना ना, ओह्दे बिच बी मेरा वास होऐ।" जेह्ड़ा चोरी दा सुन्ना। राजे ने आखेआ, "जा, ओह्दे बिच बी तेरा वास होग।" पर राजे दे सिरा पर जेह्ड़ा मुकट हा ना सुन्ने दा, ओह् चोरी दा। ओह् मुकट जरासंध पापिया दा। उन्न राजें गी मारी कुट्टियै ते चोरियां करी करियै सुन्ना जोड़ी जोड़ियै मुकट बनाए दा। ओह् भीमसेन ने मारियै ते कुतै घर रक्खे दा हा ओह्दा मुकट। ओह् राजे परीक्षित ने सिरा पर रक्खे दा हा। कलयुग गी लग्गी गेआ मौका, उन्न सोचेआ जे राजा जींदा रेहा ते मेरा दाऽ निं लग्गना इत्थै। पैह्ले राजे गी मारो ते फिर सब लोक मैं अपने अंडर करी लैने। उस्सा मौके कलयुग ने केह् कीता, छाल मारी ते राजे दे मुकटा दे विच बेही गेआ, राजे दी बुद्धि भ्रिष्ट करी ओड़ी, राजे दी बुद्धि खत्म करी ओड़ी, अकल गै खत्म होई। भगवान ने कोई सोटा नहीं कुसै गी मारना, जिस बंदे दी अकल खोई लैंदा, ओह् बुद्धि भ्रिष्ट होई जंदी, ओह् बंदा तबाह होई जंदा, आपूं बी तबाह होई जंदा, घर बी तबाह होई जंदा। राजे दी अकल जेह्ड़ी ओह् मरी गेई। कलयुग सिरा च बैठे दा हा। जि'यां राजा घरा गी औन लगा, त्रेह् बड़ी लग्गी दी, जंगल चों बाहर निकलेआ, बड़ी प्यास लग्गी दी, भुक्ख लग्गी दी। अग्गें दिक्खेआ, रस्ते च इक साधु दा आश्रम आया। राजे ने सोचेआ, चलो, साधु दा आश्रम आया, कुछ खाने गी मिलग, कुछ पीने गी मिलग पानी। अग्गें बाबा अक्खां बंद करियै बैठे दा समाधि दे बिच। बाबे गी कोई होश गै नेईं, अक्खां बंद कीती दियां, सुरत जोड़ी ओड़ी दी परमात्मा कन्नै। राजे ने सोचेआ, कोई पखंडी बाबा ऐ, मेरे अल दिक्खी अक्खां बंद करी बैठा ऐ। इसी निं पता कि राजा आया ते मी कोई पानी शानी पलैं। राजा दी बुद्धि कलयुग ने भ्रिष्ट करी ओड़ी दी ही। उ'ऐ राजा जेह्ड़ा साधु ब्राह्मण दे पैर धोई धोई पींदा हा, उ'ऐ राजा अज्ज केह् करा दा कि इक सप्प मरे दा लेआ ते उस महात्मा दे गला च पाई ओड़ेआ, आपूं चली गेआ। कोल राजे दा पुत्तर खेला दा हा, 10 सालें दा, ऋषि, सरंगी ऋषि। उसी कुसै ने सनाया, "तेरे पिता दे गला च राजा सप्प पाई ऐ।" ओह् आया, उन्न उस्सा मौके तली पर जल लेआ, सराप देई ओड़ेआ, "जिस राजे ने मेरे पिता दे गला च सप्प पाया ऐ, ओह् राजा अज्ज तों 7 दिनें बाद च सप्प लड़ियै ते मृत्यु होई जा। जे उसी सप्प नेईं लड़ेआ ते सप्प मरी जा।" महाराज सराप होई गे। जिसलै महात्मा दी समाधि खु'ल्ली ते अग्गें बच्चा रोआ दा, उन्न आखेआ, "पुत्तर, की रोआ दा?" उन्न आखेआ, "पिता जी, इक राजा थुआड़े गला च सप्प पाई गेआ। राजे दी केह् जरूरत ऐ साढ़े गला च सप्प पाना? अस साधु आं, अस कोई राजे दा केह् बरता दे आं? कोई बिजली बरता दे आं, कोई पानी बरता दे आं? अस नदियें दे पानी पीने आं, दरख्तें दे फल खन्ने आं। राजा कौन ऐ सानूं टैक्स लाने आह्ला? कौन ऐ सानूं दुख देने आह्ला? जे ते अस राजे दी कोई चीज बरता दे होंदे ते राजा सानूं सजा देवे। अस नदियें तलाएं दे पानी पीने आं, वृक्षें दे फल खन्ने आं, राजा की पाई गेआ साढ़े गला च सप्प?" उन्न आखेआ, "पुत्तर, तूं गलत कीता ऐ, तूं बच्चा हा ना, एह् राजे दा कसूर निं ऐ बच्चू, एह् कलयुग दा कसूर ऐ। एह् राजा इन्ना धर्मात्मा हा जेह्दे सिरा पर अस नंद लै दे हे। अग्गूं जेह्ड़े कलयुगी राजे औने, उ'नें प्रजा दा मास चूसी चूसियै खाना। अग्गूं जेह्ड़े कलयुगी राजे औने, इ'नें प्रजा गी टैक्स लाई लाइयै प्रजा दा बुरा हाल करी ओड़ना। इ'नें प्रजा दा पैसा खाई ओड़ा करना सारा। इ'यै लेहा राजा कुत्थै लब्भना? चलो, हून होई गेआ जो परमात्मा गी मंजूर ऐ, हून बापस ते होना निं।" उस्सै मौके महात्मा ने इक चेला भेजेआ, "जा राजे गी सनाई आ कि 7 दिनें मरी जाना ई, अपना बंदोबस्त करी लैएआं भाई।" जि'यां राजा घर गेआ ना, घर जाइयै ते राजा एह् सोचा दा, मुकट खोह्लेआ, दिक्खेआ, ओहो, मेरे सिरा पर ते कलयुग बेही गेआ हा। जि'नें साधुएं दे में पैर धोई धोई पींदा हा, अज्ज उ'नें साधुएं दे गला च में सप्प पाई आया। में बड़ा निंदनीय बंदा आं। जेह्ड़ा कम्म मेरे पिता, बाबे, पड़दादे ने निं कीता, ओह् कम्म मी भैड़ा करी ओड़ेआ। मी ते कुला च इक कलंक बनी गेआ। मी ते अपने पूर्वज बी नरका ही लेई आया। पछतान लगी पेआ राजा। जिसले इत्थे बंदा अच्छे कम्म करदा ना, ओह्दे पितर खुश होंदे ने भाई। पितर खुश होंदे स्वर्ग दे विच कि शुक्र ऐ साढ़े वंश विच अच्छा पुत्तर ऐ, अच्छे कर्म करा दा। ते जेह्ड़ा इत्थे बुरे कर्म करे, ओह्दे पितर ढावां मारी मारी रोंदे न कि जेह्दे सिरा पर अस हीखी लाइयै बैठे दे हे, उ'ऐ डुब्बी गेआ ते असेंगी कु'न कड्ढग बाह्र? उसलै पितर बी रोंदे, इ'यै डुब्बा दा ते असेंगी कु'न बाह्र कड्ढग? तो सनांदे कि उस्सै समें राजा सोच करा दा हा, इन्ने चिर इक महात्मा आया, उन्नै आखेआ, "राजा, 7 दिनें मरी जाना, अपना बंदोबस्त करी लै भाई।" राजे ने महाराज केह् कीता, जिसलै पता लग्गा भी 7 दिनें मरी जाना, राजे ने आखेआ कि एह् सराप निं लग्गा, एह् मिगी वरदान मिलेआ। कोई बंदा ऐसा निं ऐ जिसी पता होवे कि 7 दिनें मरना ऐ। लेकिन मी इक पैह्ला बंदा जिसी पता लग्गा कि 7 दिनें बाद तेरी मौत होनी ऐ, चलो 7 दिन मी कोई खरे कम्म करी लैना। राजे परीक्षित ने उस्सा मौके देर नहीं लाई, अपने पुत्तर गी राज दित्ता, जनमेजय गी, ते पुत्तर गी एह् गल्ल समझाई, "बच्चू, बाकी कुछ भी करेआं, पर कुसा साधु ब्राह्मण गी नहीं सतायां, क्योंकि मैं सताइयै जा दा ते मैं भोगा दा। पुत्तर, तू जे सेवा करी लैयां कुसा साधु ब्राह्मण दी, पर उसी सतायां नहीं।" क्यों कि भगवान कृष्ण भी आखदे कि मैं कुसा कोलों नहीं डरदा, पर मिगी सिर्फ डर लगदा इक ब्राह्मणे दे श्राप कोलों। ते उस्सा समें राजा परीक्षित ने पुत्तर गी राज दित्ता, आपूं राजे आह्ले कपड़े खोले, लक्क धोती पाई ते सज्जनो घरा निकली पेआ। मरने दा टैम होवे ते अस केह् करने आं? फलाने रिश्तेदारा गी सद्दी लैओ, फलाने गी सद्दी लैओ, फलाने गी सद्दी लैओ, सारे दुआले बवो, मी मरा दा। पर दिक्खो, मरने दे टैम राजे परीक्षित कोलू जाच सिक्खो कि कल्ले रवो, कुसा गी लाग्गे नहीं आन देओ, क्योंकि परमात्मा अल ख्याल जाए। ते जे सारे दुआले-दुआले बैठे दे होगन ना, ते ख्याल उद्धर जाना ते फिर मरियै घर गै आई जाना। एह् चेता रक्खेओ। राजे परीक्षित कोलू सिक्खो कि मरने दा टैम हा, राजे ने घर रौह्ना चाहिदा हा। राजा घर छोड़ियै ते घरा कोलू दूर हरिद्वार दे कोल शुक्रताल जगह ऐ, हरिद्वार कोलू 50 किलोमीटर पिच्छे मेरठ रोड उप्पर दिल्ली दा राजा पैदल चलेआ ते गंगा दे किनारे बेही गेआ कि जित्थे कोई घरा दा मिगी मिलन नहीं आवे, क्योंकि जे कोई घरा दा रिश्तेदार मिगी मिलन आया ते मेरा ख्याल फिर पिच्छे होई जाना ऐ, मिगी कोई मिलन नहीं आवे। जिसलै अंत समां बंदे दा आवा दा होवे ते बंदे ने अपना कमरा बंद कर लैना चाहिदा, कुसा गी लाग्गे नहीं आन देना चाहिदा। चुप करियै उसलै भगवान कृष्ण गी याद करना चाहिदा, उस मुरली आह्ले गी याद करना चाहिदा कि हे प्रभु, हून मिगी संभाली लैयां, क्योंकि मेरे हत्था च समां जा दा ऐ। हून प्रभु, तूं गै मेरा रिश्तेदार आ, तेरे सिवा मेरा कोई रिश्तेदार नहीं, क्योंकि मैं हून यात्रा कल्ले करनी ऐ ते अग्गें तूं होना ऐ। उसलै कल्ले होई जाओ, कुसा गी लाग्गे नहीं औन देओ। एह् साढ़े सनातन आखदा, साढ़े पुराण आखदे न, पर अस केह् करने आं, उल्ट होई जन्ने आं। मरने दा टैम औंदा, सारे रिश्तेदार दुआले कट्ठे करी लैन्ने आं कि ख्याल उं'दे बिच फसदा ते फिर उत्थै गै फसी आई जन्ने आं। जिसलै कल्ले होगे, अपने आप गै ख्याल भगवान आह्ले पासै जा। ते डरने दी जरूरत केह् ऐ? डरे ते ओह् जेह्ड़ा पाप करियै जा दा। तुस सत्संगी लोक ओ, तुसें डरने दी केह् लोड़ ऐ? सत्संगी बंदा नहीं डरदा ऐ। सत्संगी बंदे गी ते जमराज भी लेखा नहीं पुछदा ऐ। तुस ते सत्संगी ओ, पर क्योंकि तुसेंगी अपने आप उप्पर गै विश्वास है नहीं कि तुस सत्संगी ओ, थुआनू अपना आप गै नहीं माफ करा दा ऐ। तुसेंगी फख्र होना चाहिदा, विश्वास होना चाहिदा कि अस सत्संगी आं, और सत्संगी बंदे लेई कोई लेखा नहीं अग्गे ऐ। सत्संगी बंदा सिद्धा भगवान दे घर जंदा, सिद्धा अग्गे भी सत्संग च जंदा। सत्संगी बंदे गी इन्ना विश्वास होना चाहिदा। ते जिस बंदे गी विश्वास गै नहीं, उ'ऐ आखदा, "आओ मिलो मिगी, आओ मिलो मिगी", ते मरियै ते फिर कीड़ा बनदा। राजा परीक्षित कल्ला होई गेआ बिल्कुल। हालांकि राजे दे रिश्तेदार नहीं हे, राजे दे ते सगों मते रिश्तेदार हे। ओह् की आखन लगा, "भई मेरे लागे कोई नहीं आयो"? क्यों कि मरदे होई मेरा ख्याल बंसी आह्ले दे चरणें च जाए, मेरा ख्याल कुसै जायदाद घ्रिस्त विच नहीं फसे। जे जायदाद घ्रिस्त विच मन फसेआ ते रिश्तेदारें च मन फसेआ ते मिगी फिर 84 दा गेड़ भोगने पौना। इस करियै राजे ने आखेआ, "मेरे लागे कोई नहीं आया।" कड्ढी ओड़ेआ सब कुछ मना च। जियां जियां बंदा 50-60 साल लंघी जाए, 60 साल लंघी जाए, बंदे ने बिच्चा कड्ढना चाहिदा एह् सब कुछ। घरा दा मोह, जायदाद दा मोह, पता कि इक दिन छड्डना मी इ'यां बी, ते मी की नहीं छड्डने दी कोशिश करां, अपने हत्थें छड्डां। आपे संभालने आह्ले संभाली लैंदे, मी छड्डने दी कोशिश करां कि मिगी मरदे होई पिच्छे ख्याल नहीं मेरा आवे। पैह्ले गै उसी छड्डने दी आदत पाई लैओ कि मरदे होई ख्याल पिच्छे नहीं आवे। बस ख्याल दी गल्ल ऐ। तुसें दिक्खेआ, राजे भरत दा ख्याल हिरणा च गेआ हा ते हिरण मरी गेआ हा। थुआड़ा बी ख्याल पिच्छे आया ते फिर 84 बनी गेई थुआड़े लेई। उसी कड्ढने दी कोशिश करो। कड्ढो आस्ता आस्ता इस घ्रिस्त गी घरा कड्ढो, अंदरा कड्ढो बाहर, रिश्तेदारें गी अंदरा बाहर कड्ढदे जाओ। व्यवहार सारें कन्नै करो, बोलो सारें कन्नै, सब कुछ करो, पर दिला दे विच सिर्फ इक भगवान दा नाम होवे, बाकी सब कुछ कड्ढी ओड़ो 50-60 साल दे बाद, नेईं ते फसी जागे ओ दोबारा इस 84 च। और 84 दे विचों निकलना बड़ा मुश्कल ऐ। एह् इक बार ऐ निकलने दी, अग्गूं पता निं बार कदूं लब्भनी ऐ तुसें गी। एह् निकली आओ इस मौके गै, नेईं ते दोबारा निकलने दे चांस कोई निं ऐ। एह्दे कोलू बी भयंकर अग्गें कलयुग आना। कलयुग बिच ते इत्थूं सिद्धा दस्से दा कि इन्नियां इन्नियां भैड़ियां बमारियां लग्गनियां न, इन्ने इन्ने भैड़ियां बमारियां औनियां न, बार बार काल पौने न, लोकें हाहाकार करनी ऐ। इन्ना शुक्र करचै परमात्मा दा, एड्डी बड्डी आपदा आई ही, एड्डी बड्डी बमारी कोरोना आई ही, लक्खां लोक मरे हे उल्ले, करेना कन्नै सुट्टी सुट्टियै दबदे हे, पर अस फिर बी जींदे आं। अजें साढ़े उप्पर परमात्मा दी किरपा ऐ, क्योंकि अस सत्संग सुनदे हे तां बचे दे आं, नेईं ते जेह्ड़े लक्खां दे स्हाबा लोक मरे ना, सड़कें पर तड़फी तड़फियै मरी गे हे। करेनां दब्बी ओड़दियां रेहियां न उ'नेंगी। और ऐसियां बमारियां कलयुग च इक बारी निं औनियां, बड़े बारी औनियां न, लिखे दा पैह्ले दा। ते परमात्मा कन्नै जुड़े दे रौह्गे ते बचे दे रौह्गे, ईश्वर दे चरणें कन्नै लग्गे रौह्गे ते बचे दे रौह्गे। मेरा बालेआ साइयां रक्खी चरनां दे कोल, हारां बालेआ। साइयां रक्खी चरनां दे कोल। रक्खी चरनां दे कोल, रक्खी चरनां दे कोल। रक्खी चरनां दे कोल, रक्खी चरनां दे कोल। मेरा बालेआ साइयां रक्खी चरनां दे कोल। मेरा बालेआ साइयां रक्खी चरनां दे कोल। ताड़ी मारिए। मेरी फरियाद तेरे दर अग्गे होर सनावां किन्नू। मेरी फरियाद तेरे दर अग्गे होर सनावां किन्नू। होर न दर सब पापां वाले, दर तू तक न मैनू। होर न दर सब पापां वाले, दर तू तक न मैनू। ओ दर तू तक न मैनू, रखिया चरनां दे कोल हारां वालिया। साइयां रखी चरनां दे कोल। ओ मेरा वालिया।